ओम शांति। अॼु जो मुंहिंजी तारीख़ आहे 16/3/2026। अॼु जे मिठा मिठा वार्ता चवनि था मिठी मिठी ॿार तव्हांखे सदगति, तव्हांजी सदगति जी सभिनि खां तव्हांखे न्यारी मुक्त मिली आहे कि देह जे सभु धर्म त्याग आत्म अभिमानी ठहो। मामिका यादि करो कृष्णा जो परमात्मा जो नाम रूप सां न्यारो चईंदा आहिनि। उन्हनि सां तव्हां कहिड़ो प्रश्न पुछी सघंदा आहियो? उत्तर उन्हनि सां पुछो, गीता में जो ॾेखारींदा आहिनि अर्जुन खे अखंड ज्योति स्वरूप जो साक्षात्कार थियो। चओ बसि करो, चई बसि करो सो सहन न करे सघंदा आहिनि, त पोइ नाम रूप खां न्यारो कीअं थी सघंदो आहे? बाबा चईंदा आहिनि मां त तव्हांजो बाप आहियां। बाप जो रूप ॾिसी करे ॿारु ख़ुशि थींदो आहे। उहो कीअं चईंदा मां सहन न करे सघंदुमि? गीता तव्हांजे द्वारे बीठो। ओम शांति। भगत चईंदा आहिनि असां ॾाढा कंगाल थी विया आहियूं, हे बाबा असांजी झोली भरियो। भगत ॻाईंदा रहंदा आहिनि जनम बाए जनम, सत्युग में भक्ति थींदी न, हुते पावन देवी देवता हूंदा आहिनि। भक्तनि खे कॾहिं देवता न चईंदासीं। जो स्वर्गवासी देवी देवता हूंदा उहो पोइ पुनर्जन्म वठंदे नरकवासी पुजारी भगत कंगाल थी वेंदा आहिनि। बाबा वेही ॿारनि खे सम्झाईंदा आहिनि। बाबा खे हिकु बि मनुष्य न ॼाणंदा आहिनि। बाबा जॾहिं ईंदा आहिनि तॾहिं अची करे पंहिंजो परिचय ॾियनि। भॻवान खे इहे बाबा चइबो आहे। सभु भक्तनि जो हिकु भॻवानु आहे, बाक़ी सभु भगत आहिनि। चर्च आदि ते वेंदा आहिनि त ज़रूरु भगत ठहिरियल आहिनि। हिन समय सभु पदत तमो प्रधान आहिनि, हिन करे सभु पुकारंदा रहंदा आहिनि, हे पदत पावन ठाहिण वारो, पदतनि खे पावन ठाहिण वारो अचो। हे बाबा असां भक्तनि जी झोली भरो। हीअ चईंदा आहिनि। भगत भॻवान सां धन मांगंदा आहिनि। तव्हां ॿार छा मांगंदा आहियो? तव्हां चईंदा बाबा असांखे स्वर्ग जो मालिक ठाहियो। तव्हां छा चईंदा? बाबा असांखे स्वर्ग जो मालिक ठाहियो। हीअं चईंदा बाबा त हुते त अथाह धन हूंदो, हीरे जवाहरात जा महल हूंदा आहिनि। हाणे तव्हां ॼाणंदा आहियो असां भॻवान द्वारा राजाई जो पद पायूं था। इहा सची गीता आहे न, उहा गीता न आहे। उहो त पुस्तक आदि भक्ति मार्ग जे लाइ ठाहींदा आहिनि। त असांजी इहा आहे सची गीता। उन्हनि खे भॻवानु ज्ञान न ॾिनो। भॻवान त हिन समय नर सां नारायण ठाहिण लाइ राजयोग सेखारींदा। राजा सां गॾु प्रजा बि ज़रूरु खपे न, सिर्फ़ु लक्ष्मी नारायण त न ठहींदा न, सॼी राजधानी ठहींदी आहे। हाणे तव्हां ॿार ॼाणंदा आहियो कि भॻवानु केरु आहे, उहो कोई बि मनुष्य मात्र न ॼाणंदा आहिनि। बाबा चईंदा आहिनि तव्हां चईंदा आहियो ओ गॉड फादर, त ॿुधायो तव्हांजो गॉड फादर जो नाम रूप देश काल छा आहे? न भॻवान खे ॼाणंदा आहिनि न उन्हनि जी रचना खे ॼाणंदा आहिनि। बाबा अची करे चईंदा आहिनि कल्प कल्प जी संगम ते मां ईंदो आहियां, सॼी रचना जी आदि मध्य अंत जो राज मां रचंदा ई अची करे सम्झाईंदो। कई त चईंदा आहिनि उहो नाम रूप खां न्यारो आहे, उहा अची न सघे। तव्हां ॼाणंदा आहियो बाबा अचनि शिव जयंती बि निराकार। तव्हां ॼाणंदा आहियो बाबा आयल आहिनि, शिव जयंती बि निराकार जी ॻाल्हि आहे, त कृष्ण जयंती बि निराकार जी ॻाल्हि आहे। हाणे शिव जयंती कॾहिं थींदी उहो मालूम थियणो खपे न। क्रिश्चन न, जीअं क्रिश्चन खे मालूम आहे कि क्राइस्ट जो जन्म कॾहिं थियो, क्रिश्चन धर्म कॾहिं स्थापना थियो। इहा त भारत जी ॻाल्हि आहे कि असांजो शिव बाबा कॾहिं ईंदा आहिनि। भॻवानु भारत जी झोली कॾहिं भरंदा आहिनि। भगत पुकारंदा आहिनि हे भॻवानु झोली भरो, सदगति में वठी हलो। छो जी असां दुर्गति में पिया आहियूं, तमो प्रधान आहियूं। आत्मा ई शरीर सां गॾु भोगदी आहे।
कई मनुष्य साधु संत आदि चईंदा आहिनि कि आत्मा निर्लेप आहे। चईंदा आहिनि कि सुठे बुरे संस्कार आत्मा में रहंदा आहिनि। हुन आधार ते आत्मा जन्म वठंदी आहे। जीअं चईंदा आहिनि आत्मा निर्लेप आहे, पोइ चईंदा आहिनि आत्मा निर्लेप आहे। कोई भी बुद्धिवान मनुष्य न जो सम्झाए। इन में भी अनेक मतियूं आहिनि। जो घर खां रुठंदा आहिनि उहे शास्त्र ठाहे ॾींदा आहिनि। श्रीमद भगवत गीता हिकु आहे। व्यास जो श्लोक आदि ठाहे उहो कोई भॻवान जा न आहे। भॻवान निराकार त ज्ञान जो सागर आहिनि। उहो वेई ॿारनि खे सम्झाईंदा आहिनि कि भॻवान हिकु भारतवासियुनि हिकु आहे। भारतवासियुनि खे इहे बि न पतो आहे। ॻाईंदा बि आहिनि ईश्वर जी गत मत न्यारी। अच्छा, कहिड़ी गत मत न्यारी आहे? ईश्वर जी गत मत न्यारी आहे। ई कीअं चई? आत्मा चईंदी आहे। हुनजी सदगति जे लाइ जो मत आहे हुनखे श्रीमद चइबो आहे। कल्प कल्प तव्हांखे अची करे सम्झाईंदो आहे। मनमना भव, देह जे सभु धर्म त्याग, आत्म अभिमानी ठहो, मामिकम यादि करो। हाणे तव्हां मनुष्य खां देवता ठहो था। हिन राजयोग जी एम ऑब्जेक्ट आहे ही लक्ष्मी नारायण ठहो। पढ़ाई सां कोई राजा ठहींदो न आहे। ईअं कोई स्कूल न आहे जो गीता में अहिड़ो कोई स्कूल न आहे जंहिंमें पढ़ाई सां महाराजा महारानी जो राजा रानी जो टाइटल मिली वञे। गीता में ही तव्हां ॿारनि खे मां राजयोग सेखारींदो। लेकिन बाबा जो अहिड़ो स्कूल आहे, अहिड़ो विद्यालय आहे जंहिंसां इहो सिद्ध थींदो आहे। ईंदो बि तॾहिं आहे जबकि कोई बि राजा जो राज्य न रहंदो आहे। मूंखे हिकु बि मनुष्य बिल्कुलु न ॼाणंदा आहिनि। बाबा चईंदा आहिनि कि तव्हां ॿारनि एतिरो वॾो लिंग जो ठातो, उहो मुंहिंजो कोई रूप न आहे। मनुष्य चई ॾींदा आहिनि अखंड ज्योति स्वरूप परमात्मा तेजोमय। अर्जुन ॾिसी करे चईं बसि करो, मां सहन न करे सघंदो। अरे ॿार बाप जो रूप ॾिसी सहन न करे सघो, इहे कीअं थी सघंदो आहे? ॿार त बाप खे ॾिसी ख़ुशि थींदा आहिनि, है न। बाप चईंदा आहिनि कि मुंहिंजो कोई बि अहिड़ो रूप थोरी आहे। मां त आहियां ई परम पिता परमात्मा, अर्थात परे ते परे रहण वारो परमात्मा माना परमात्मा। पोइ ॻाईंदा आहिनि परमात्मा मनुष्य सृष्टि जो बीज रूप आहे। हुननि जी भगत महिमा कंदा रहंदा आहिनि। हुननि जी भगत महिमा कंदा रहंदा आहिनि। सत्य त्रेता में कोई महिमा न कंदा आहिनि। श्री उते त सिखी ॻाईंदा बि आहिनि दुख में सिमरन सभु करे, सुख में करे न कोई। इन्हनि जो बि अर्थ न सम्झाए त उते मुआफ़िक़ सभु ॻाईंदा रहंदा आहिनि। सुख कॾहिं थींदो आहे, दुख कॾहिं थींदो आहे, इहा मनुष्य ॼाणंदा ई आहिनि। भारत जी त ॻाल्हि आहे न। 5000 वर्ष पहिरियों स्वर्ग हुयो, पोइ त्रेता में 2 कलाक कम थी वई। सत्य त्रेता में दुख जो नाम निशान न हूंदो आहे, आहे ई सुखदान। स्वर्ग चइण सां ई मुख मिठो थी वेंदो। हेवन पोइ दुख काथां, हेवन में पोइ दुख काथां आहे? चईंदा आहिनि हुते बि कंस जरासंधी आदि हुया, परंतु इहे थी न सघंदो। भगत सम्झंदा आहिनि कि असां नौदा भक्ति कंदा आहियूं त दीदार थींदो आहे। दीदार थियण गोया असांखे भॻवान मिलण। लक्ष्मी जी पूजा कई, उन्हनि जो दर्शन थियो, बसि असां त पार थी वियासीं। इन में ई ख़ुशि थी वेंदा आहिनि माण्हू त। परंतु आहे कुझु बि न। अल्पकाल जे लाइ सुख मिलंदो आहे, दर्शन थियो पोइ खलास, ईअं सोचदा आहिनि। ईअं त न भुक्ति जीवन मुक्ति खे पाए वरितो, कुझु बि न सम्झंदा आहिनि। बाबा सीढ़ी ते सम्झाईंदा आहिनि। भारत ओछते ओछ हुयो, भगवान भी ओछते ओछ भगवान ओछते ओछ भारत में ही ईंदा।
भारत की ही ऊँचती ऊँच वर्षों रीने भारत में ऊँचती ऊँच वर्षों के रीने ये लक्ष्मी नारायण की रीने जिरे स्वर्ग हुयो सतो प्रदान हुआ तब कलयुग अंत में सब तमो प्रदान थी सब तमो प्रदान थी पुकारते न सब बिल्कुल पतित थी है बाबा चैन मां कल्प जी संगम युक्ति ताकि राजयोग सिखाए और जो आया जेड़ो आया मूंखे यथार्थ रीति कोई न ॼाणंदा तामे भी नंबरवार पुरुषार्थ अनुसार ही मूंखे ॼाणंदा आहिनि सीढ़ी वारो चित्र ॾेखारियो ये भारत जी सीढ़ी आहे सत्युग में देवी देवता हुया 5000 वर्ष पहिरियों भारत ईअं हुयो न शास्त्रनि में लाखों वर्ष जो कल्प लिखी छॾियो शास्त्रनि में लाखों वर्ष जो कल्प लिखी छॾियो बाप चईंदा आहिनि कि लाखों वर्ष न आहे कल्प त 5000 वर्ष सत्युग त्रेता नई दुनिया द्वापर कलयुग पुराणी दुनिया अधु थींदो आहे नई दुनिया में तव्हां भारतवासी हुयो बाप सम्झाईंदा आहिनि मिठी ॿार हाणे तव्हां पंहिंजे जन्मनि खे ॼाणंदा आहियो बाक़ी कोई रथ आदि जी हिते ॻाल्हि ई न आहे श्री कृष्ण तो सत्युग जो प्रिंस हुयो श्री कृष्ण की वो रूप सिवाय दिव्य दृष्टि से जे दिखाए में ॾिसी न ॾिसबो न श्री कृष्ण जो वो रूप सिवाय दिव्य दृष्टि में ॾिसी न सघंदा आहिनि ये चैतन्य रूप सां त सत्युग में हुया पोइ उहा रूप मिली न सघे पोइ त नाम रूप देश काल ई बदिली वेंदा 84 जन्म वठंदा आहिनि 84 जन्मनि में 84 माउ पीउ भिन्न भिन्न नाम रूप ऑक्यूपेशन थींदो आहे हाणे इहा भारत जी सीढ़ी आहे त तव्हां आहियो हाणे ब्राह्मण कुलभूषण बाबा कल्प पहिरियों बि अची करे तव्हांखे देवी देवता ठातो हुयो हुते तव्हां सर्वोत्तम कर्म कंदा हुया तव्हां सदा सुखी हुया 21 जन्मनि जे लाइ पोइ तव्हांखे हिन दुर्गति में कीअं पहुचायो मां कल्प पहिरियों तव्हांखे सदगति ॾिनी हुई पोइ 84 जन्म वठंदो आहे ज़रूरु उतरणो पए न पोइ 84 जन्म बाबा असांखे सदगति ॾिनी पोइ ज़रूरु उतरणो पियो 84 जन्म वठी करे सूर्यवंशी में 18 चंद्रवंशी में 12 पोइ हीअं उतरंदा आहिनि तव्हां ई सो पोइ पूज्य देवी देवता ठहींदा तव्हां ई पोइ पुजारी पतित ठहींदा आहियो भारत हाणे कंगाल आहे भॻवान वाच्य आहे न तव्हांजो 100% पवित्र ऐं सॉल्वेंट एवर हेल्दी वेल्दी हुयो कोई रोग दुख न हुयो हुते हुनखे चइबो ई आहे सुखदा केॾी सुठी दुनिया बाबा में केॾी शक्ति आहे ही बाबा अहिड़ी दुनिया ठाहींदा आहिनि जेकी सॉल्वेंट हूंदी आहे एवर हेल्दी वेल्दी हूंदा आहिनि हुते कोई रोग न हूंदो सुखदाम उन्हनि खे चइबो आहे गार्डन ऑफ अल्लाह अल्लाह बगीचे स्थापना कई जो देवी देवता हुया उहे हाणे काटा ठही आहिनि हाणे जंगल ठही वियो आहे न जंगल में काटा लॻंदा आहिनि जंगल में छा हूंदा आहिनि जानवर हूंदा आहिनि न हिन समय मनुष्य बि सूरत इंसाननि जहिड़ी आहे सीरत जानवरनि जहिड़ी आहे बाबा चईंदा आहिनि काम शत्रु आहे हिन ते जीत पाइणो आहे हिन सां आदि मध्य अंत हिन तव्हांखे दुख ॾिनो अथई हिकु ते काम कटारी हलाइण ही सभिनि खां वॾो पाप आहे बाप वेही पंहिंजो परिचय ॾींदा आहिनि कि मां परम धाम में रहण वारो परमात्मा आहियां मूंखे चईंदा आहिनि मां सृष्टि जो बीज रूप
परम आत्मा आहिनि। बाबा हिन मनुष्य सृष्टि जो बीज रूप आहिनि परमात्मा। मां सभिनि जो बाप आहियां। सभी आत्माएं बाप खे पुकारदियूं आहिनि, हे परम पिता परमात्मा। जीअं तव्हांजी आत्मा स्टार मिसल आहे न, नंढो वॾो, ईअं बाबा जी आत्मा बि हिकु नंढो सो सितारो। बसि बाबा जी आत्मा में वो था शक्तियों, ज्ञान गुण शक्तियाँ आहिनि जो पूरे विश्व की सभी आत्माएं खे बाबा ॾेई सघंदा आहिनि। न सिर्फ़ु आत्माएं लेकिन योनियूं, प्रकृति, सब तत्व ग्रह सभिनि खे बाबा प्योर करे सघंदा आहिनि, शांत करे सघंदा आहिनि, सुठो प्रदान ठाहे सघंदा आहिनि। हर मनुष्य आत्मा में कोई न कोई गुण आहे, कोई न कोई शक्ति आहे। ये सब हर जीव जंतु जानवर प्रकृति में जो विशेषताएं आहिनि। सूर्य जी किरणियूं केॾी कमी आहिनि, त सूर्य खे बि वरसो ॾियण वारो केरु? बाबा। त शिव बाबा भले ॿिंडी रूप आहिनि लेकिन उन्हनि खे पूरी सृष्टि खे सिधो प्रदान करण जी शक्ति आहे, पूरी सृष्टि खे सुठो करण जी शक्ति आहे, पूरी सभिनि में गुण भरण जी शक्ति आहे। हर आत्मा में, हर जीव जंतु जानवर, हर वृक्ष ॾिसे, प्रकृति जा 5 तत्व सभिनि में कोई न कोई विशेषता भरण वारो आहे शिव बाबा। आत्मा नंढी वॾी न थींदी आहे। बाबा चईंदा आहिनि मां अंगुष्ठ मिसल बि न आहियां, मां परमात्मा आहियां। तव्हां सभिनि जो बाप आहे। उन्हनि खे चइबो आहे सुप्रीम सोल। नॉलेजफुल आहे न बाबा। बाबा सम्झाईंदा आहिनि मां नॉलेजफुल मनुष्य सृष्टि रूपी झाड़ जो बीज रूप आहियां। मूंखे भगत चईंदा आहिनि परमात्मा सत चित आनंद स्वरूप आहे। मां ज्ञान जो सागर आहियां, सुख जो सागर आहियां। भगत मुंहिंजी महिमा ॻाईंदा आहिनि कि उहो ज्ञान जो सागर आहे, सुख जो सागर आहे। महिमा त केतिरी अथाह कंदा आहिनि। हाणे समय आहे कि सिंधी माण्हू बि जोत खे मञंदा आहिनि, त उहो बि निराकार खे हिन समय यादि कंदा आहिनि। उन्हनि खे पतो न आहे जोत छा आहे, लेकिन झूलेलाल जी पूजा कंदे हुए जोत जो महत्व आहे। हाणे शिव बाबा खे निराकार रूप में, जोत जे रूप में उहो बि यादि कंदा हूंदा। मुस्लिमनि जो बि त्योहार आहे, उहो बि अल्लाह जे नाम सां यादि कंदा। नवरात्र जो समय आहे त उहो बि शिव जी शक्तियुनि, शिव की शक्ति जे रूप में यादि कंदा हूंदा। त महिमा केतिरी कंदा आहिनि न। अगरि नाम रूप देशकार न हुजे त पुकारदा कंहिंखे आहे। साधु संत आदि सभु तव्हांखे भक्ति मार्ग जा शास्त्र ॿुधाईंदा आहिनि। मां अची करे तव्हांखे राजयोग सेखारींदो आहे। मां अची करे तव्हांखे राजयोग सेखारींदो आहे। बाबा सम्झाईंदा आहिनि कि तव्हां पतित पावन मुंहिंजो ज्ञान सागर बाप खे चईंदा आहियो। तव्हां बि मास्टर ज्ञान सागर ठहींदा आहियो। ज्ञान सां तव्हांखे सदगति मिलंदी आहे। भारत की सदगति बाबा ही अची करे ॾींदा आहिनि। सर्व जो सदगति दाता हिकु, सर्व जी दुर्गति केरु कंदो आहे? रावण। हाणे तव्हांखे इहे केरु सम्झाइनि था? इहे परमात्मा अची करे असांखे सम्झाईंदा आहिनि। आत्मा त हिकु स्टार मिसल अति सूक्ष्म आहे। परमात्मा बि ड्रामा जी पार्ट में ईंदा आहिनि। उहो क्रिएटर, डायरेक्टर, मुख्य एक्टर आहे। कल्ह बाबा जी न कि मां सभिनि खां वॾो एक्टर आहियां। बाबा डायरेक्टर बि आहिनि, क्रिएटर बि आहिनि। बाप सम्झाईंदा आहिनि कि ऊच ते ऊच पाठधारी केरु हूंदो? ऊच ते ऊच भॻवानु आहे, जंहिंसां गॾु तव्हां आत्माऊं ॿार सभु रहंदा आहियो। चईंदा बि आहिनि कि परमात्मा सभिनि खे मोकिलण वारो आहे। इहे बि सम्झण जी ॻाल्हि आहे। ड्रामा त अनादि ठहियलु आहे न। बाबा चईंदा आहिनि कि मूंखे तव्हां चईंदा आहियो
ज्ञान जो सागर सृष्टि जी आदि मध्य अंत खे ॼाणण वारो। हाणे ये त शास्त्र आदि पढ़ंदा आहिनि, इन्हनि खे बाबा ॼाणंदा आहिनि। बाप चईंदा आहिनि मां प्रजापिता ब्रह्मा जी द्वारा सभी शास्त्रनि जो सार अची करे ॿुधाईंदो। ॾेखारींदा आहिनि कि विष्णु जी नाभि सां ब्रह्मा निकितो। त काथां निकितो? मनुष्य त ज़रूरु हिते ई हूंदा न। इन्हनि जी नाभि सां ब्रह्मा निकितो, पोइ भॻवान वेही करे इन्हनि द्वारा सभी वेद शास्त्रनि जो सार ॿुधाईंदा। पंहिंजो बि नाम रूप देश काल सम्झाईंदा आहिनि न बाबा। बाबा पंहिंजो बि नाम रूप देश काल सम्झाईंदा आहिनि। मनुष्य सृष्टि जो बीज रूप आहे न। हिन वृक्ष जी उत्पत्ति पालना विनाश कीअं थींदी आहे इहे कोई बि न ॼाणंदा आहिनि। इन्हनि खे वैराइटी झाड़ चइबो आहे। इनखे वैराइटी झाड़ चइबो आहे। सभी नंबरवार पंहिंजे समय ते ईंदा आहिनि। पहिरें नंबर में देवी देवता धर्म जी स्थापना कराईंदो आहियां मां, जबकि उहा धर्म न आहे। बाबा चईंदा आहिनि कि केतिरा तुच्छ बुद्धि थी विया आहिनि। देवताउनि जी लक्ष्मी नारायण जी पूजा कंदा आहिनि, परंतु उन्हनि जो राज्य सृष्टि ते कॾहिं हुयो उहो कुझु बि न ॼाणंदा न। त बाबा अची करे चए कि सभु कुझु सभी वेद शास्त्रनि जो, ईअं न बाबा कोई वेही करे वेद शास्त्र पढ़िया अथई, पर बाबा त एॾा ज्ञान जा सागर आहिनि। बाबा त हर ॻाल्हि ॾाढो सहज रीति सम्झी वेंदा आहिनि। हिकु शब्द में सभु सम्झी वेंदा आहिनि कि फलाणे हुनमें छा छा आहे न। कंहिं में विशेषता हूंदी आहे न उन्हनि खे। जीअं ब्रह्मा बाबा जी अंतिम स्थिति कहिड़ी हुई, बाबा खे बसि थोरो सो ई ॿुधायो, बाबा सभु सम्झी वेंदा हुआ। त शिव बाबा सोचो उन्हनि जी स्थिति त हमेशह ई अहिड़ी रहंदी आहे। वो तो थोड़े में सभु सम्झी सघंदा आहिनि कि हिन वेदनि शास्त्रनि में छा छा लिखियलु आहे। त उन हिसाब सां बाबा असांखे सार अची करे ॿुधाईंदा आहिनि। त बाबा चईंदा आहिनि कि दुनिया वारा त लक्ष्मी नारायण जी पूजा कंदा आहिनि, एॾी सारी देवी देवताउनि जी पूजा कंदा रहंदा आहिनि, लेकिन वो कुझु उन्हनि जी बायोग्राफी जे बारे में ॼाणंदा न आहिनि कि हिन लक्ष्मी नारायण कई राज्य कयो हुयो। हाणे भारत जो उहो देवता धर्म ई न आहे, सिर्फ़ु चित्र रहिजी आहे। लेकिन हाणे बाबा उहो ई देवी देवता धर्म जी वरी खां स्थापना करनि था। कुझु चैतन्य में न सृष्टि थी, उहो ई देवी देवता अची करे राज्य कंदा। लेकिन हुतां जी स्टोरी हिते जो शास्त्रनि में लिखियलु आहे ईअं न हूंदी। हुतां जी स्टोरी में पवित्रता, सुख शांति, ख़ुशी हूंदी। कोई भी रोग बीमारी दुख जो नाम निशान न हूंदो, अपवित्रता जो नाम निशान न हूंदो। त अहिड़ी दुनिया बाबा हाणे ठाहिनि था। अच्छा मीठी मीठी सिकिल ते ॿारनि टुटी माता पिता बाप दादा जो यादि प्यार और गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी से सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। धारणा जे लाइ किसान मास्टर ज्ञान जे सागर पदत खां पावन ठाहिण जी सेवा करणी। मास्टर ज्ञान जो सागर ठही करे पदत खां पावन ठाहिण जी सेवा करणी आहे। बाबा जो सभु शास्त्रनि जो सार ॿुधायो, उहो बुद्धि में रखी सदा हर्षित रहणो। ॿियो आहे हिकु बाप जी श्रीमत ते हर पल पालन करिणो आहे। बाबा जी श्रीमत हर पल पालन करणी आहे।
देह जे सभु धर्म त्याग आत्म अभिमानी ठहण जी महिनत करणी भी आहे ऐं कराइणी बि आहे। वरदान विस्तार के सार में समाए करे पंहिंजी श्रेष्ठ स्थिति ठाहिण वारा बाप समान लाइट माइट हाउस ठहो। बाप समान लाइट माइट हाउस ठहण लाइ कोई बि ॻाल्हि ॾिसंदे वे ॿुधंदा आहियो त हुनजे सार खे ॼाणे करे हिकु सेकेंड में समाए वठो। वह परिवर्तन करण जो अभ्यास करो। शो शादी विस्तार में न वञो। शो जी कहिड़ी बि ॻाल्हि जे विस्तार में वञण सां समय शक्तियूं व्यर्थ हली वेंदियूं। त विस्तार खे समाए करे सार में स्थित थियण जो अभ्यास करो। इन सां अन्य आत्माउनि जो बि हिकु सेकेंड में खे बि हिकु सेकेंड में सार सॼे ज्ञान जो सार अनुभव कराए सघो। बाबा चईंदा आहिनि न कि 7 ॾींहंनि जो कोर्स, वरी 3 ॾींहं, लेकिन वरी 1 ॾींहुं। हाणे अहिड़ो समय ईंदो कि असां 7 ॾींहंनि जो कोर्स माण्हुनि खे हिकु सेकेंड जी दृष्टि सां कराए सघूं। हिकु सेकेंड में उन आत्मा खे अनुभव थिए कि उहा आत्मा आहे, परमात्मा जी संतान आहे, परम धाम में रहण वारी। पोइ सतयुग में ईअं देव पद पातो हुई, पोइ त्रेता में क्षत्रिय कुल में आई, पोइ द्वापर में वैश्य कुल में आई, पोइ कलयुग में शूद्र कुल में आई, पोइ हाणे वरी हुनखे बाबा पंहिंजो ठाहे करे, ब्रह्मन ठाहे करे, पवित्र ठाहे करे स्वर्ग जो वरसो थो ॾे। हिकु सेकेंड में कराए सघंदा आहियूं। जॾहिं असांखे अभ्यास हूंदो न, हिकु सेकेंड में असां ब्राह्मण बि आहियूं, देवता बि आहियूं, क्षत्रिय बि आहियूं, वैश्य बि आहियूं, शूद्र बि हुयासीं। मतिलबु हिननि में असां पाठ वॼाया, पोइ ब्राह्मण ठहिया, पोइ हाणे असां फ़रिश्तो बि आहियूं, पोइ असां सितारो ठही परमधाम में वेंदासीं, वरी असां सत्य की दुनिया में पाठ वॼाइण ईंदासीं। त हिकु सेकेंड में पंहिंजो विराट रूप विमर्श करो। हिन आत्मा खे बि पंहिंजो अनुभव थियो कि मां बि हीअं पाठ वॼाए करे तॾहिं तव्हां ॿियनि खे सेकेंड में ज्ञान जो सार अनुभव कराए सघो कि ये ज्ञान छा आहे। सेकेंड में सम्झो त ये ज्ञान छा आहे। आत्मा परमात्मा है न। आत्मा छा आहे, परमात्मा छा आहे, ऐं हुन खां पोइ आत्मा जो गुण, आत्मा जो रूप, आत्मा जो रहण जो स्थान, आत्मा कीअं कीअं पाठ रहिया आहे, कीअं कीअं कार्य थी रहे, कीअं कीअं परमात्मा खे यादि करण सां वापसि खां उहो चार्ज थी वई, चमकंदो सितारो थी वई। बसि स्लोगन आहे, पंहिंजी वृत्ति खे पावरफुल ठाहियो त सेवा में वृद्धि स्वतः थींदी वेंदी। पंहिंजी वृत्ति खे पावरफुल ठाहियो त सेवा में वृद्धि स्वतः थींदी वेंदी। अव्यक्त इशारो आहे, यदि निश्चय रूपी फाउंडेशन पक्को आहे त सहज योगी निर्मल स्वभाव, शुभ भावना जी वृत्ति, आत्मिक दृष्टि वारा। यदि निश्चय रूपी फाउंडेशन पक्को आहे त तव्हां हमेशह सहज योगी रहंदा, निर्मल स्वभाव वारा थी वेंदा, तव्हांजो स्वभाव हिकदमि निर्मल थी वेंदो अगरि तव्हांजो निश्चय रूपी फाउंडेशन पक्को आहे त। सहज योगी थी वेंदा, निर्मल स्वभाव थी वेंदा, शुभ भावना जी वृत्ति थी वेंदी, आत्मिक दृष्टि वारा थी वेंदा। सहज योगी, निर्मल स्वभाव, शुभ भावना जी वृत्ति, आत्मिक दृष्टि। चलन चहिरे सां हर समय सरलता जी झलक अनुभव थींदी वेंदी। त हर हिक जी विशेषता खे स्मृति में रखी हिकु ॿ में फेथ रहे त हुनजी ॻाल्हियुनि जो भाव बदिली वेंदो है न। हर
हिक जी विशेषता खे स्मृति में रखी हिक ॿ में फेथ रखो त ॻाल्हियुनि जो भाव बदिली वेंदो। अच्छा, ओम शांति। बाबा की याद करो,